नादरीन नौशरो फिरोज खां ख़बर शामिल कयूं पिया। ब्यूरो चीफ मंजूर मलक जी रिपोर्ट मुताबिक़ दरिया खान मरी थाणे जी हद ॻोठ बोदलू डायरी में सैयद याकूब शाह लकियारी जे गादी नशीन ऐं यूनियन काउंसिल मिसर जी वाइ जे ज़िले काउंसिल जे मेंबर सैयद नूर मोहम्मद शाह लकियारी जे पुरअसरार नमूने गुम थियल 4 साला मासूम न्याणी सैयदा ज़ैनब शाह लकियारी जो सैयद सलेमान शाह लकियारी अव्वल जे रोज़े ऐं सैयद सबब अली शाह लकियारी जे हवेली भरिसां बाचके में पियल लाश हथ आयो। दरिया खान मरी SHO नबी बख्श जलबाणी, ASI अब्दुल हफ़ीज़ कोराई ऐं कमरदीन चांडियो, SHO अली नवाज़ मला पूरी नफ़री सां वाक़े वारे हंधि पहुची विया, जन लाश तहवील में वठी पोस्टमार्टम लाइ नौशरो फिरोज़ इस्पताल मुंतक़िल कयो, जिते पोस्टमार्टम बाद लाश वारसन हवाले कयो वियो। ॿिए पासे दरिया खान मरी पुलिस बर वक़्त कार्रवाई कंदे सैयद सबब अली शाह खे गिरफ़्तार करे वरितो। सैयद सबब अली शाह जे ख़ासि ख़लीफ़े ज़ुल्फ़कार चांडियो खे अॼु शाम गिरफ़्तार करे वरितो आहे। सादात मासूम निगरी खे क़तल करण जो कारण मालूम न थी सघियो त मासूम निगरी खे छो मारियो वियो, मामिलो ॻुझारत बणियल आहे।